अब तक आपने देखा पुलिस वाला पूरे परिवार घर से ताड़ देवे है। वाके बाद कहा होवे वाके लिए वीडियो आगे देखिए। बाप अरे कैसे मुंह फुला रखो तैने, ये पहले भूते और मोटो और फुला लिया, कुछ बोल तो सही। आ बेटी चोद तने मैं बोलन लाख छोड़ हूँ जब ही तो मैं बोलूं। ए बाप मैंने कहा कर दो तू मुँह भगे खान लू 24 घंटा, लोग करो तेरे लुगाई ने तू मुँह पे चढ़ ले, मैंने कहा करो। आ बेटी चोद कुत्ता, मैं एक महीना घर से बाहर रहूं तो पे घर ना चलो तने घर को घर करवा दियो। ओ कैसे कह रहो तू, मैंने घर बढ़िया ना चलायो, मेरे साड़ू साड़न आए उन लोग मैंने खूब ठंडा पियाई और मैंने उन लोग खूब मुर्गा काटो और मैं नए नए सूट दिवाए। कैसे कह रहा हूँ मैंने बढ़िया घर ना चला, फुल खिदमत करी उनकी, ना तन बहू बुलाऊं गवाह हैगी। अरे यार बुढ़िया पर ध्यान ना रख सके थोड़ो भी, सारा ध्यान तने साडू साडन में लगा दियो है ना। बुढ़िया पर ध्यान, बुढ़िया पर कहा ध्यान रखे, वाकई तो ही आदत खराब, मुँह पे मेलाज मंगवा करी, मैं तो बुढ़ापे मेलाज लगावे पर नू मुँह भरोसा ना हो के ऐसो कर देगी जैसे कर दी। एक महीना घर से बाहर रहो, बुढ़िया ने तो दूसरे लोग कर लिए, अगर गलती से मैं मर गो ने बहुत तेरी भी दूसरे लोग कर लिए। तेरे मरने से मेरी बहू दूसरे लोग काहे करेगी भाई, मैं मरूं जब ही मेरी बहू दूसरे लोग करेगी, और एक महीना में जब भी ना कर से जस तेरी न कर लियो, पहले तो इद्दत पूरी करेगी जब करेगी दूसरे लोग, ऐसी ना मेरी बहू जैसी तेरी बहू है। इद्दत, इद्दत सु मेरे याद आई भाई, इद्दत तो कम से कम 4 महीना 10 दिन की रहे, मैं तो एक महीना लू बाहर गया हूँ। अगर मैं मर भी गयो तो इद्दत 4 महीना की करनी पड़े है, एक महीना में वहाँ इद्दत करी ना वह को तो निकाह हुई ही ना। तो यह बात तुम वसु कहा कह रहो है, अपनी बुढ़िया से कह जाके नहीं कैसे कर लियो कैसे ना करो कैसे हुआ वक निकाह, मुँह कहा पता मैंने कौन से पढ़ाया उनको निकाह। छोरा खड़ो हो चली बुढ़िया ही देखनी है। जो बुढ़िया ही देखनी है वो, या अगर गणसा सुनो काट दूं ना तो तू देख तो जा रा करके भी तो काई करके लाइए जैसे ऊंट के मांगना। अब बाप थानेदार और है बाहर देख लीजो डोकरी पीटन भगे। थानेदार? अरे थानेदार का मैं सुना सीएम सुना डरपू। ए बाप है करो तुम यार आगे तो पात तक छपकली ना मारी। आ मो पतो बाप तेरी किते बड़ तुर्रम खा तू, जिते तेज जा रहो वासु तेज जाए पल हंस भी करवा के अपने साथ मेरी भी। चल चल तू आ। ओ बुढ़िया बैठी कैसे है मलूक के साथ तू? काई रोल मचा रहो है, तेरे बहू ना हूँ मैं जो तेरे धौंस झेलूंगी, तेरी इज्जत बिगाड़ दूंगी। चलो जी सु। अरे इज्जत जा भाड़ में, तैने मैं मरो समझो ने जब ही करो ना तने you. हाँ मरो ही समझो, मौका पर तो जिंदो अब भी। अरे जब तने मैं मरो समझ लियो तो 4 महीना की इज्जत में तो बैठनो, तने इज्जत सु बिगड़ बैठे खसम कर लियो। मैंने तो कर लियो होगो मेरे निकाह तो और दीप बैठो मेरे लोग। अरे लोग ना you you रोग है रोग, यो देख के ना मेरा माथा गरम हो रो, या भीतर भेद दे नहीं मैं बहुत मारूंगा। तेरे जैसा तो ने लोग मैं छह कर लूं दोपहर से पहले, ऐसे लोग ना मिलते ढूंढान सु भी, ऐसे लोग तो ने नसीब सु मिले वो भी किस्मत सु। अच्छे ऐसे लोग तो नसीब सु मिले नसीब सु। अरे ऐसे लोग तो मल्लू मिले जिनके नसीब फूटा रहे, ऐसे तो कोई रुपया भी ले ले और बहू भी ना करवाए। और मैंने तो नू सुनिए तू या शाहरुख खान लू पिलसने भी चटाती बताई। खूब खवाऊंगी तू मेरे गूठा काट ले। और मैंने नू सुनिए तू या लू दूध घी दही पनीर मटर चिकन कहा कहा खवारी बताई, दूसरे लिए सलाजीत खवा दे, ई बोना का बोना ही रहेगा। तेरे ने मेरे साथ बहुत बुरा करो, ऐसा मत कर तुम मेरे साथ, मेरे साथ साथ देखो अल्लाह भी रो रो। ज्यादा बकवास मत करो, घर से निकल जाओ। मेरी डोकरी के मेरे घर में से मोही भगा रहा तू। ओ बाबूजी अइयो वो मार रहे हैं। कहा होगा? ओ बुड्ढे, अगर तेने यहाँ मारो ना तो धारा 702 लगेगी। 702? 302 तो रहे, 702 कहाँ है? 307 तो you है ही, और तेने यहाँ मार दियो 302, दोनों मिला कहा होगी 702। अब पुलिस वाले तू बोली एक बात बता, ये मेरे घर से मोये ताड़ रहे हैं, अगर ऐसे तो तेरे घर से ताड़े तो गुस्सा ना आएगा? तेरो घर अब तुम्हारी प्रॉपर्टी होगी आधी आधी, you घर या के हिस्सा में आ रहा हो, ठीक है? You घर तेरो ना है बुड्ढे। अब नू कह रहा हूँ बाबूजी, you आधो या हमारे आधी प्रॉपर्टी है, अगर ये पूरो हो तो कसम की साई ले ले तो। मुझे ज्यादा कानून मत सिखा, पता नहीं अगेरा वगैरह कहा कह रहा हो। चलो यहाँ से प्यार से जाओ या डंडा की जोर से जाओगे, निकल जाओ, मुँह पे गोली भी हैगी। जा रे बाबूजी, बाबूजी जा रे। दो अखरी वकील एक जरा पुलिस वालों किस किस धारा ने बता रहा। वो जाने कोई पुलिस वालों है, एक जने कहा है, एक जने वकील है, मूल धारा वारा ने गिनवारो, नू करो आधी प्रॉपर्टी तेरी आधी या की, मुँह तो कोई गुंडा सो लग रहो। तू तो नू कह रहा श्याम सुबना डरपू। लाला मेरे तो कुछ ऐसे समझ में आ रही है, मुँह तो पुलिस वालों से ही ना लग रहो, मुँह तो बहरू प्यास लग रहो। सही कह रहा बाप, यह बात है तो मुँह भी ना लगू पुलिस वालों से, तो चप्पलन में डोले हूँ, पुलिस वालों को चप्पलन में डोले। लाला नो बता रहे पुलिस वाले इन पे तो बिंदुक बिंदुक रहे हैं, यहाँ पे तो बिंदुक को नाम निशान भी ना है। वो सीटी से बजाते डोले फुर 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 फुर, या की हरकत तो चौकीदार की बता रही है। सही कह रहो बाप, तो नायक पीएट लटक रहो, पुलिस वाले इनको तो पीएट लटको रहे हैं सबन को, और ये कहम कुत्ता अंतरी भागो आवे, इतने की ईमानदारी ड्यूटी पुलिस वाले कर ना सके। सही कह रहो बाप, तो ये सुरो मुँह अभी चौकीदार सही लगे, कोई जाल तो है हमें। आई पुलिस वाला है ही ना, मेरी डोकरी को कुत्ता के तरिया चक्कर लगावे, इस चौकीदारी है। ओ लाली थोड़ा सा पानी ला, मेरा गला सूख रहो। लाली तू अभी कुछ पतो ना चली कि बुढ़िया कहाँ रासलीला रचा रही है। बाप फोन पे तो बतलाती देखी, पर यूं ना पता ही क्या ऐसा कर देगी। अरे लाली जब तने फोन पे बतलाती देखी ने, जब ही वाकी जीभ उठा देती बच देनी, उआ तो करती डोलती, या दूसरे बैंगने तो लाके ना धरती हमन लू। ओ बाप, अई कौन आ रहो हमारे घर में सु, माई ने एक और कर लियो लगे। ओ खड़ो खड़ो लाली तू रुक हिन, आ या ये पकड़ांगे। वो छोड़ दे, कहाँ ले जा रहे हो मुँह? तेरा छोड़ेंगे तू, वो बुढ़िया ने तो हराम उठा रखो, जैसे पैर बनी सूटन ने बदल रही है ना, ऐसे ही लोगन ने बदल रही है। ताऊ मेरे समझ में ना आ रही, सूट लुगाई कहा, मेरे कुछ पल्ले ना पड़ रहा। तू नू बता, तू या घर में से कैसे निकल के आ रहो है, या घर में कहा आते रहो? या घर में तो मेरे दोस्त रहे, मैं तो वासु मिलन लो आयो, तब मोजन कहाँ पकड़ लाए। अच्छा, अरे लोग के साथ साथ अब बुढ़िया दोस्त भी बनाने लगे। अरे या बुढ़िया ने तो जुल्म कर दिया, सत्यानाश कर दिया, घर को बेड़ा गर्क कर दिया। रहा यहाँ पे माटी पड़ जाओ बुढ़िया पे, यानी तो नाम ही डुबा दियो, कटवा दी नाक जड़सू। अरे कहीं मरलू भी जगह ना है, कहाँ जाऊँ ये कुणबा लेके, कोई बोलन भी ना देगो। ए ताऊ बुढ़िया ने दोस्ती बनाऊंगा को मैं? तू नो बता फिर तेरी दोस्ती है कौन, वाह बता तू हमन लू। मेरा दोस्त तो चौकीदार तो मिलना आया, मैं तो चौकीदार है मेरे दोस्त तो, जो यहाँ घर में रहे ना दीपक शमशेर सिंह, वो मेरा दोस्त है, मैं वासु मिलने आया हूँ। अच्छा दीपक शमशेर सिंह जो पुलिस वाला रहे घर में? पुलिस वाला धूल, पुलिस वाला थोड़ी हो तो चौकीदार है, मेरे साथ ड्यूटी कराए हो तो वर्दी पता ना क्यों पहरे डोल रहा हो। लाला पक्की बात भी चौकीदार है। ताऊ मैं झूठ थोड़ी बोलूंगा, मेरे साथ ड्यूटी कराए हो। बेटा तेरा एहसान है, तेने जो ये बात बता दी, पर वाके तो आज न मैं इतने सितार लगा दूंगा, इतने सितार लगा दूंगा, वाह तो मैं डीएसपी बना दूंगा। ताऊ मेरे लेके कुछ भी करो, मैं तो जा रहा हूँ। छोरा देख ही कहा लाठी न। अरे बाप तू रुक, मैं लाऊंगा बुला के, ठीक है? तू लाठी वाठी संग वाले थे ना तू। अरे बाबूजी कुछ चाहिए तो बता दीजो। बाबूजी नमस्ते। नमस्ते। तो मेरे बाप बुला रहा हो। क्या काम है उसे? हाँ तो सही बाबू, थोड़ा सा आ जा। मैं ना आ रहा हूँ आज। बाबूजी बाबूजी बहुत जरूरी काम, मेरे बाप आज थोड़ा सा। चल मैं जा रहा हूँ जी, ध्यान रखियो। क्या काम है तेरे बाप को? वो मेरे बाप ने बर्फी बनाई है, नु कर बाबूजी खवाऊंगा ने। हाँ ऐसे काम को तो चल दूंगा मैं, मेरी चाहे ड्यूटी चली जा। चल, चल, चल। खींच बाबूजी देख के। ओहो ये कैसे पकड़ रखा है? सॉरी बाबूजी सॉरी। नूलू नूलू बाबूजी नूलू। अरे कहाँ तेरो बाप खेतन में कायलू लिया है मोहे? अरे रहो बाप। ताऊ क्यों बुलाया और ई कहाँ है? दीपक शमशेर सिंह भाई अब रहेगो तू चुप और मैं बोलूंगा। अगर तू बोलेगो तो सच्ची बोलेगो, नहीं तो तू सोच ले। अगर अब तने झूठ बोलो तो तू है इतनो बढ़ाऊंगो तेरी रबड़ बना दूंगा रबड़। तो मेरी डुओकरी के अब तू मूल नू बता, तू पुलिस वाला है कि चौकीदार है? चौकीदार उताऊ और तू कहवे तो जमादार बन जाऊंगा, पर मोह छोड़ दे। मेरे बच्चा जब तू चौकीदार हो तो you नाटक कैसे करो ताने? ये मोह दिहाड़ी पे लाए 500 रुपया रोज, ऊपर से you वर्दी भी नहीं दिवाई। वो जो नाटक मंडली न रहे वहां सु। और you गोबर को सो जो पुत्था है यासु या बुढ़िया की शादी होगी कि ना हुई? अरे ताऊ तो लुक कहाँ बताऊं, जो you हो ना जज, ये गए ब्याह करने, पर यहाँ को आधार कार्ड देखो पैंदले से को, यहाँ को वहाँ में उम्र तो ही 30 साल लग रहा हो, 3 साल को वो कंफ्यूज होगो, वहाँ ना करो यहाँ को ब्याह ताड़ दिए तो कोर्ट में सु इनको ना हुआ ब्याह, पर तुम मोह छोड़ दे, मेरो भी ना हुआ भी मोह करना हो घर जाके। और अल्लाह कितने चाड़े हो गए तो बिना निकाह के लोग लुगाई नहीं तो जा पा रहे हैं दुनिया में। बाप अब तो साले ने पीटे पीटे चला जा। कोई बात ना बेटा, कोई बात ना, चल रहे हैं हूँ भी चलेंगे, लेकिन अब यान सच बोल दी तो कहा या ना ठोकूंगा। अरे तो ठुके ठुके बहुत खून पिया या ने मेरा। छोड़ दे ताऊ, ए ताऊ, ए ताऊ, ए ताऊ, ए मेरी सीटी गई, ए ताऊ सीटी गई मेरी जिंदगी, ए ताऊ छोड़ दे। सीटी बजा करो। गांव के ऊने कूने में मत दिख जाओ तुम, वो है ठीक है ना? निकल ना जल्दी, चल रहा छोरा। आजा छोरा आजा। हम देखेंगे न। बाप छोड़ने ना है, बाकी छोटी छोटी टांगे ना 3-3 टुकड़ा कर दीजो। अरे सुरन आज ही लोग लुगाई बना दूंगा दोनों ने। चल ना है आजा, छोटे से मैं मारूंगा तू अपनी बहू मारियो। ठीक है बेटा ठीक है। कहाँ ने लोग लुगाई, आ जाओ बाहर। बाप आते ही सूद दे पूरे गुस्साई काट दे, तेरे साथ मेरी बेइज्जती हुई है। कौन कुत्ता घुस रोई? ए स्यापन की तरिया मत झांक, स्यापन की तरिया वो भी देखो जो बिना निकाह के लोग है। मुंह तेस लगे पोल खुल गई हो, इन पता ही लग गो सब बात को। ऐसे लखारे जैसे भिट में से गादड़ी, ही आजा ही आके कर दो बात। नू बता तू कौन सी मस्जिद में तेरो निकाह पढ़ो? अमली में ढमली, कटायरे को फूल, बौने के निकाह में लंबो कबूल, कौन सा हपत जो जान निकाह पढ़ायो तेरो? बाबूजी आ जल्दी सी। काकर बाबूजी? ओ देख बाप का सब। अरे बाबूजी, बाबूजी को कर दियो हमें लात जी, घूसा जी, ठोकर जी, लाठी जी। और अब है तेरो नंबर, लाठी जी, घूसा जी, ठोकर जी, सिलाटा जी, लोडी जी, अब एक तू हमारी जी जी। कारोड़ बच रही है इन। बुढ़ा हाथ जोड़वा ले, गलती होगी मुँह माफ कर दे। गलती हो गई ये मायने नहीं रखता, गलती क्यों हुई ये मायने रखता है। होगी गलती माफ कर दे बुढ़ा। तो शर्म ना आई बुढ़ापे में कैसो काम करो? कोई सुने भी तो कहा के है कैसे काम करो तेन बुढ़ापा में। तू मुझे एक बात बता, तू है या मैं ऐसा कहा दिखो जो मुँह में ना है? सही बताऊं बुढ़ा, तू तो मुँह अच्छा ही ना लगे, तू तो देखना में भी ऐसा लगे जिसमें मेरा बाप। अच्छा मैं तो बाप से लगूं, ई लगे तो लोग सो खड़ा भी ऐसा लगे जैसे बतासे में चैटा चिपटा पड़ा हो। पहले सिर यही काटूंगा यही, ऐसा लखा रहा जैसे बछड़ा दांत ने दिखा रहा। बा बुड्ढे तेरी बुढ़िया तो को मुबारक, मैं जा रहा हूँ। भेजूंगो भेजूंगो, फिकर मत कर, तो दुनिया में से भेजूंगो। ऐसे करो तुम तो या बोना लपेटो और मैं यहाँ देखूं।